नमस्कार प्रणाम, हम गायक पीएस बॉबी। और ये काफी बिहार के सच घटना है कि बाढ़ में गाय भैंस घर द्वार सब दह गई। काफी लोग व्रत करे खातिर आज तरसत रहे। हे छठी मैया कौने भाव में कहत रहे आपसे सुनी। लागेला बीरानयब नदिया किनारवा हो, जहाँ कबो होते रहे राउर परबिया हो। ये छठी मैया ई का हो गई। लागेला बीरानयब नदिया किनारवा हो, जहाँ कबो होते रहे राउर परबिया हो। बह गइल पानी गैया, कैसे व्रत करिए छठी मैया, कैसे व्रत करिए छठी मैया। लूट गइल बा सब खुशिया हमार हो, कैसे आई फल लेके भइल बानी भिखार हो, भइल बानी भिखार हो। लूट गइल बा सब खुशिया हमार हो, कैसे आई फल लेके भइल बानी भिखार हो। बिगड़ल बा हमारे समैया, कैसे व्रत करिए छठी मैया, कैसे व्रत करिए छठी मैया। कैसे सजाई आदित्य राउर दौरा, घरवा में नइखे खाए के चौरा, कैसे सजाई आदित्य राउर दौरा, तनको खाए के चौरा। जितेंद्र बॉबी के सुझे ना डगरिया, कैसे व्रत करिए छठी मैया, कैसे